नमः ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं श्रीं ह्रीं विश्वेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं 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 ह्रीं
नमः ॐ ह्रीं श्रीं ह्रीं ह्रीं श्रीं ह्रीं विश्वेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं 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 ह्रीं श्रीं ह्रीं विश्वेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं
विश्वेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं क्लीं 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 विश्वेश्वराय नमः ॐ ह्रीं श्रीं
नमः ॐ ह्रीं श्रीं ह्रीं श्रीं क्लीं विश्वेश्वराय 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 नमः